ए मारी सोवन चिड़ी, ए मारी सोवन चिड़ी, आया रे कारीगर करनी नैया मिसरी। अरे आया रे कारीगर करनी नैया मिसरी, ए मारी सोवन चिड़ी, ए मारी सोवन चिड़ी, आया रे कारीगर हरिने गैया मिसरी। देखिए सज्जनों, जिस घर में मेहमान नहीं, संत नहीं, सत्संग नहीं, वो घर मुकसोण घाट में ने घर में कोई फर्क नहीं सज्जनों। जिस दिन साधु संत, 12 महीनों में भुआ भी आवणी जरूरी है। मारा भाई रे हाथे हम नैनी मोटी वी है। आज मारो भतीजो लेवा नी आवे। अरे छाछ घालता छाती तड़के, दूध घालणो दोरो। छाछ घालता छाती तड़के, दूध घालणो दोरो। अरे रोटी देता रोज आवे, रोटी देता रोज आवे, उतर देणो। उतर देणो होरो मारी सोवन चिड़ी, मारी सोवन चिड़ी, आया रे कारीगर हरिने गैया मिसरी। देखो सा, एक ही नोम रा दो आदमी, एक तो मोंगीलाल जी, मोंगीलाल जी मनकों ने देखने राजी वे, और एक मोंगीलाल जी मनकों ने देखने, ए सोरा आडो बंद परो कर रे, कोई मनक आई जाला। बहुत सुंदर बात। अरे साधुड़ा ने सूखा टुकड़ा, सासरिया ने हीरो, साधुड़ा ने सूखा टुकड़ा, एलकारो ने हीरो। धर्मराज थारे लेखो लेला, धर्मराज लेखो लेला, मेल हाथ में कीरो मारी सोवन चिड़ी, मारी सोवन चिड़ी, आया रे कारीगर हरिने गैया मिसरी, मारे आया रे कारीगर हरिने गैया मिसरी। तो सज्जनों, आदमी ने ईमानदारी रो भाव, केड़ो भी दो नंबर रो पयो आयो, अठे गौशाला में कर दो तो आपरो पयो एकदम पवित्र वे जाला सज्जनों। घर में आदि व्याधि किणी तरह रो कष्ट नी वेला, नी जणे कोई वैसा। एक आदमी हैंग धंधा कीधा, सब धंधा राकेश जी, सब धंधा फेल वेगा। जण वो आदमी कोई कीधो कि भाई धंधा तो अपणा हैंग फेल वेगा, आपे कोई करो, इनकमिंग आउटगोइंग सब फ्री है, खाली इनकमिंग कोई करनो है, ऊंट ने। एक आडी कोकड़ बावळिया परदेस में ऊंट चरतो ने ऊंट ले जाने मेळा में वेचियो। घरवाळा के थोरो पेपर में नाम आई के अवाई दे तू। लेगो साचो ऊंट ने लेगो शेर सवा शेर, जैसे को तैसा मिलियो भाई। ऊंट किता रो है रे? How money? है तो 15,000 रो, लेकिन 5,000 में ले जा। के पांच रा नी, मैं पांच रा नी, 6,000 ले लो, लेकिन थोड़ी मैं ट्राई लेना हूँ, थोड़ो ट्राई ले, स्पीड कितनी, एक पूळा में कतरो दौड़े देखो। गियो सा वो तो के पाछो नी आवे तो? के दो जूतों री जोड़ी लीधोड़ी, 2 किला लाडू जलेबी ने मरमरियो हेवो लीधोड़ी, थार कने राख, मैं अमरू आऊं। गियो सा, 2-3 घंटा, 4 घंटा पहुंच मेळा रा हैंग दुकानों उठगी, वो मेळा में एकलो वाट जोवे। गियो घरे, मोजरियो लेने घरवाली के नफो केड़ो रियो? 3.5 दिन बूढ़ रा जूत ने 2 किलो लाडू लायो हूँ। कहा, अरे एरंडी चोरी करे रे सुई रो दान, एरंडी चोरी करे रे सुई रो दान। अरे ऊपर चढ़ने देख लागी कदे आवे बेईमान, मारी सोवन चिड़ी है, मारी सोवन चिड़ी। आया रे कारीगर हरि ने कइयां बिसरी। आवड़िया चूकी रे आंगण में घर लागा वो की। और जको साधु संतों रो, बहन बेटियों रो भाव नी राखे, तो वण घर में भी देवता राजी नी वे। अचानक कोई मोटो चोळो झुकायोड़ो वण घर में आई और धन माल लेने जाई, ठा ई नी पड़ेला। एरण री चोरी करे रे सुई रो दान। ऊपर चढ़ने देख लागे कदे आवे बेईमान, मारी सोवन चिड़ी है, मारी सोवन चिड़ी। आया रे कारीगर हरि ने कइयां बिसरी, आया रे कारीगर हरि ने कइयां बिसरी, आया रे कारीगर हरि ने कइयां बिसरी। और सज्जनों, आपने लारला 25-30 साल लारे ले जाऊं। आडी कोकड़ में गायों सरा रिया हो, बावलिया नीचे बैठा हो और अठीने आंट हाले रियो, अठीने कऊ में हकरकंद रो हीरो बण रियो, अठीने घरवाळा होगरा ने मोटो रे सब्जी भातो लायो, अठीने रोंबा पींबा किण तरे भजन, दो लाइन फरमाइश आई है, वो मैं पेश करूं हूं। राजू भाई वीणो लगाओ, वीणो। बोलो रे बोलो, पितरो जी बावसी री, मोमो जी बावसी री, फळा वाळा बावसी। अरे भाई मारा बनवालाल एड़ी करना रे। भाई मारा, राकेश जी, मैं निवेदन करूं, थोड़ो नाचणो पड़ेला। तो कदी मारो थाकलो उतरेला। Please come here immediately, fast. All our ladies and gentlemen, you are waiting.